बासा राम राम। राम राम, राम राम। कठे जा रिया हो बासा? मैं थोड़ो गांव कन जान हूँ। लो बेवो न, मैं छोड़ दूं आपने आपरे गांव तक। बेटा, ओळख्यो कोनी मैं तने। बा थे ओळखो कठूं, मैं तो हेरूं आयो, एक नई कंपनी लेन आयो आपरे गांव में। गांव में नई कंपनी? हाँ सा। कंपनी केड़ी चीज री है? कंपनी यूं है, 1 लाख रा 3 महीना में 3 लाख करिया करां। 1 लाख रा 3 लाख? हाँ सा। आपरे गांव में कोई मुखिया है? अरे मुखिया तो मैं ही हूँ गांव रो। आप ही हो? हाँ। तो थाणी बात हैंग जणा मानता होला? बिल्कुल साहब, म्हारे तो हैंग गांव वाली बात माने, म्हारी नी माने तो किणी मानी? ओ तो म्हारी बात सुणो साहब, मैं एक कंपनी लेन आयो हूँ आपरे गांव में। थारे बेटा कोई कंपनी फर्जी तो कोनी? ना ना, म्हारी कोई कंपनी फर्जी कोनी। इणमें आप मेंबर जुड़वाओ और मजा लेवो। आपरे वास्ते एक ऑफर है। कई ऑफर है? आप मतलब आदमी जुड़ाए दोला नी, तो आपने कंपनी में पार्टनर बणाए दूंला। न्यू? हाँ। तो मारे फायदा री बात है। बेटा, मैं गांव में एड़ा घर में लेन जाऊं, बठे पइयो है, बठे थने कीं नी हमजावणा है, बठे मैं हमजाऊं। ठीक है, और बठूं पइया लेवणा आपणे, तो आपणो काम हो जाएला। हाँ मुखिया जी, बैठो, बाकी री बात मैं हैंग हमजा दूं, गाड़ी में बैठो। वाह बेटा, वाह। ए, तो डाला दे। लो, इणने देखो कन कुंभकर्ण पड़ियो ज्यूं पड़ियो है। भत्तो! भत्तो! कांई है काकी? बैठो तू। जूता करे। मैं ही पहले नी काम करती। देख देख क्यों? ओ, म्हारे माथे ना। तो थारे माथे नी टेकूं तो किण माथे टेकूं? तू हमें यार घर रो काम करे है। तन काको पोट है काम काको। हूँ यो मार तक है, मोकड़ मुड़तो रहे, नाल बढ़ जावे। मारे तो कम कम 15 घंटा जद तक बजे नी। हाँ। मार कई दिन यार एक सवाल है। कांई घूमे बता। काम कोई दूजा करे कमाओ। हाँ तो जान सुलभ शौचालय लगा ले, करीन पइया थूं कमा। हुगली हुगली तू घणी करी बतिया। हुगली है इणमें तो टट्टी दूजा ले यूं कहूँ। मेली। मैं वहाँ तो आपणे नी कीं न पड़े। आज इंसान म्हारी बात सुण है। थूं हर आदमी रा सो तो पइया आ जावे। हाँ। आएगी ना। तो बत तो हमें ऊपर वालो समझे जणे। कठे पड़िया काकी? तो होचे कन हमजे कन तू? वो कौन काको की करा? काको तो बाहर गेड़ो। काको, हाँ। काका कन क्या कन? तू हूतो रहे हो। काको तो दिन रात कमावे काकी। दिन रात कमावते तो हो जाता अब। मैं पहले घणी कम बाहर। आओ काका, आओ। साइडो हम बड़ा दोरा होगा रे। ठेकेदार फे दिए। हाँ। ले। लो, घणी कम दिन रात। पइया क्यों नहीं? अरे वो ओहो। होली मार पियो। घर में पड़ियो हाल वो आप करियो थन टाई जे। हाँ, तो हमारा 50,000 10 मिनट लगाऊं। घणा कमाऊं रुपया। दोरा मान। नहीं दूं थने 10 रुपया। किन वास्ते, किन वास्ते? दूसरे से पता। कम थारे ब्याह वास्ते कम कर बढ़िया। तो जणे ब्याज कोनी अठी पड़ी। आ गड्डी, आ गड्डी दार ब्याज नहीं बदे। खर्चो करूं। तो गड्डी यूं यूं पड़ी रे। ब्याज ना देव तो नहीं तो डबल पे आवे 12 महीने। के कराया है? ए, किराया भाई? प्रधान जी आया। प्रधान जी लेडीज आया हाथ डाडी वाली ने। अरे। मिन क्या कहीं? के कराया? वोट। अरे वोट दे। मुखिया राम राम। राम राम। कालू जी राम राम। राम राम मुखिया जी आओ। चलो। अच्छा पूरा गांव जे। अरे मुखिया जी। हाँ मुखिया जी आओ। आओ मुखिया जी आओ। आ बैठो। और भाई कहीं? हाँ, ठीक है प्रधान। हाँ। प्रधान जी छोरी है कहीं? बैठो और। और बस बढ़िया है। अरे टोली का जोड़ो। मैं जी जे। बैठ, बैठ, बैठ। हाँ, हम की कर पधारिया? मैं आयो टंग। पाछा जाओ, ध्यान रखजो, जिनी मजाक करूं काका। दो यार। अरे। मुखिया है। हाँ, पूरा मनता सिकल ही ठा पड़े। मुखिया है जगह तो। प्रधान, घर में की करें, ठीक है? हमारे घर में तो है। कौन है? आ कौन है? हाँ, ए कौन है? ओळखी? ओ, संगीता रे ब्याह। तो? शहर आया। शहर आया। कंपनी काम करे। कंपनी में मैंने है। ओ, कई नाम है आप? दिनेश है सर। ओ, दिनो, दिनो। अरे, अरे दीना। देख बालूराम। हाँ। मैं इन लेन आयो हूँ। स्कीम बहुत बढ़िया है। की स्कीम? 1 लाख दो। हाँ। और 3 लाख लो। अरे, लारे लाख रुपयो, 3 लाख। हाँ, तो अरे, हाँ, तो हाँ। कितना टाइम? हम 3 एक महीना। तीन। थारी जवाबदारी। अरे, मैं 50 जणा रे पे इन्वेस्ट करवा दिया रे। कांई स्कीम कांई है? कांई अरे, मैं बताऊं। 2 मिनट रुक जा। ये जी कांई स्कीम है? हाँ। देख तो। मने तुम्हारे तीजी पास। तीजी पास वाले ने क्या ध्यान पड़ी? इलेक्ट्रॉनिक रो है कांई? हाँ सा, इलेक्ट्रॉनिक रो। थारे माथे विश्वास है। प्रधान जी माथे करो जी, 50 जणा दीरा। कांई प्रधान जी? तो दो फार्म बच्या है, इण वास्ते आप कन लेन आया। चोरी जाए, इनो कांई विश्वास? अरे, इनो क्यों? इनो प्रधान जी थोड़ी कहूँ मैं तो। प्रधान जी तो खुद। अरे, आप ये अपना प्रधान जी के, प्रधान जी लारे, आपे प्रधान। बच्चे। बतिया। की ठा नी पड़े। नियम पढ़न दे। नियम कोनी, मैं प्रधान जी समझू। तू छोड़ दे नियम। अरे। छोड़, हट, निकल जा, उठ जा। अरे, वो गेला बना देला। अरे, लाख रुपया और 3 लाख कौन देला? भाग जाला। अरे, तू चुप। तू कमाया रे कदे? अरे, कमाया। तू रुपयो ही कमाया, मारे कमाया रुपयो। अरे, थारे कमाया कोनी, लेन मर जाला, थारी सोगन खा। ना करे। बतिया काकी, हमजाई ने। सही है, बत्तू, अरे, आप रातों रात अमीर बन जाओ। अरे, रातों रात अमीर बनना होता तो दूजा बन जाता, पर काकी, ओ गेला बनावे, इनमें साफ साफ लिख्योड़ो है। हाँ। और फंड मिलनो कोनी है पाछो, ओ गेला बनावे। अरे, ए कंपनी आए। मैं ठोक ठोक मुंडो सुजा दूंगा। प्रधान आज तक चोरी ही करी है, दूजा चुप रे। कोई प्रधान जी। मैं तो जाऊं। अरे प्रधान जी। टाबर है, टाबर है। काका नहीं वे, यूं डबल होता तो मैंने कहा डबल तिबल। अरे, अरे, नाचो। दौड़ मैं तो कहूं, थारे लार दौड़। थारे कंपनी डबल करो, इन्हें भगा थारी ना तो। ओ, टाबर है, टाबर हो। जाए दी गाबड़। अबे, बतिया काकी, मैं बंद कर दियो। अरे प्रधान जी, थे तो, अरे नावे खन डोपी। अरे प्रधान जी बैठा, के करबो? अरे प्रधान जी बैठा, प्रधान जी तो अपने वास्ते बहुत ही बढ़िया स्कीम लाया। प्रधान जी, मने थारे माथे घणी विश्वास है। जद तो आयो बालूराम मैं। अरे बिल्कुल, बतेर काकी। हाँ। देख, कमा कमान आपे गेला होगा, लेकिन रिपियो कदी भेळो नहीं। भेळो नहीं हुयो मोर घर में। 1 लाख रा 3 लाख दे। कीं न कीं तो सोखी स्कीम में फायदो है। काका, कांई यार? मने स्कीम समझ में आगी, एक बार गेट खोल दो। चुप कर। काका सोगन से मने स्कीम समझ में आगी, एक बार गेट खोल। ले खोल, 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 बालूड़ा खोल दे रे। खोल लो, अबे तारा अन्याय नहीं करनो। हाँ, हमें आई नहीं ठा पड़ी। खुद रिपियो कमावे जन ठा पड़े। हाँ, मेहनत कर परोन। आयो है। आ बेटी। हमें प्रधान जी माफी मांग आन। माफी मांग प्रधान जी आन। माफी मांग आन। अरे! काका झूठ बोलूं क्या? अरे, ए! अरे, काका झूठ बोले, डबल नहीं करे। बतू नहीं जा। ले जा। अरे, दिमाग खराब है क्या रे? काका देख, तू लाख रुपया दे मत दियो। हथौड़ो दे रे मने। अरे, बर्बाद कर दे काका, बर्बाद कर दे, नहीं दे। तू बर्बाद कर दे मने तू। वाह, वाह, मार बाप रो कोई लियो, ले, कराई ले डबल। इन्हें बाहर निकाल रे घरूं। निकल, हट, हट। हरामखोर तो करी है। बतू रियो कोई आज। इन्हें हथौड़े हथौड़े उठाई टाट नहीं कर दी नी, तो मैं थारा काको नहीं हूँ। नाचो, नाचो, मैंने कायोड़ा कर में। लो, ते चलो। हेरे, दूर राखो। अरे। प्रधान जी, मने ई घरे लफड़ा में नहीं पड़नो। हेंग लड़ाईखोर है, हथौड़ा ले लेन लार दौड़े तो। अरे, वे तो टाबर है। बालूड़ा रोक ले। अरे साहब, मारी बात सुनो, वो तो गेलो है। हाँ। मैं गेलो थोड़ी हूँ। एंड प्रधान जी रे 50 लाख रे 1.5 करोड़ करन दिया हूँ। हैं? अरे मैं थारी बात सब समझ गयो। मारे जटे प्रधान जी कह दियो मने, तो बा लोह री लकीर है। हाँ। देख बालू, मैं भी सोचूं कि गांव वाला हैंग आगे बढ़े के तू भी बढ़े। गांव वाला घूमेला करार मायने। बच्चे पास आयो, बच्चे पास आयो, बच्चे। काई करे? ठोको कोनी काका, ठोको कोनी। ओए तो मैं ओ, पचकी रे वास्ते लायो के ढूंढ करी मारी। ठोको कोनी। दर, दर। मैं नहीं बतिया। थारी बंदो लिखाड़ दूं, मने मारा घर में कोई हाकलो काम करने। मैं बात सुनो, मैं पे अरे थे मारी बात सुनो। अरे वो तो यूं ही है। ओ। हाँ, तू पहले ना नी। लिखा पढ़ी करो थे। लिखा पढ़ी करो। हाँ। इन खूंटी मत बांध रखे। तो मारा हम ही करा दे। हाँ, थारा हम ही कराऊं। तू बटन मार। एकर बड़े होच ले काका। मैं तो होच लियो और देख ले मैं। वाह, ठीक है, ला। थारे ज पड़ेला मोर और मैंने। बटन हो। हले। पट्टी करूं इन्हें। लो, प्रधान जी। करो। रख इसको, गलती हूँ, बस कहीं हाँ करे। लो। काकी, 1 मिनट रुक जा, गलती में खुद पैदा हुयो है। रुक जा। ए, पहली में। ठीक, होल्ड राखो यार। मारे तो हाल फिलहाल 1 लाख री ज करनी है। हाँ, एक पेन दो सा। मैं लिखा पढ़ी कर दूं? हाँ। और डायरी लुका लुका की करो, हमें करो। मैंने कम दिखे। हाँ, प्रधान जी तो कहे की बात खरी है, गांव रा आदमी मुख्य अपन। अच्छा, चलो ठीक है जन। हाँ। घर नंबर लिख दे तुम्हारा। हाँ, हाँ, आज ही तारीख लगा दी, थारा नाम लिख दियो, मकान नंबर लिख दियो। वाह। 1 लाख करियो। वाह, 1 लाख ठीक है। ठीक है, हाँ। हाँ। मैं नको। तब माने दिखा तो। मने की दवाई कौन? नहीं, मैं मारे माथे विश्वास है के? हाँ, थोमा थे। विश्वास? थे लिख तो दिया नी डायरी? हाँ, मैं लिख दियो। 3 लाख। हाँ, एक रा 3 लाख। एक देवोला, तीन मिलेला। ठीक है। 3 महीनों। हाँ, 3 महीनों। लो, लो बत्तू काका, ओ मने दे दो। विश्वास है पूरा है। हाँ, पूरा, पूरा। पूरा। रखो। बस, अब 3 महीना जल्दी से जल्दी निकल जावे। अने आपणे भतीज काकी 1 लाख रा 3 लाख हो जावे। जाओ, ए जाओ। मैं जाऊँ मारे मैं घरे। काका, एकर पाछा ले ले, देख, मैं थने कहूँ विश्वास कर। बतिया देख, थारी जबान खराब करे देख। डायरी मोटर मंडियोड़ी मार बाप सोगन खान कहूँ, अपन दोया ने गोटी पान जत रेला मैं। तू हमें जूत खाए हमें। 3 लाख भाई, 3 लाख भाई, भाई रे, 3 लाख। धन्यवाद प्रधान जी। राम राम सा। देखो सा, मैं 3 महीना कीड़ा पड़े नी काढ़िया। अरे प्रधान जी, इन आगो बढ़ो। ओ टाबर है, ओ टाबर है। ठीक सा। ठीक है सा। अरे, आपे न्याल हो गया। प्रधान जी। हमने मान लिया। बाकी इन्हें खूटा दे तो, इन्हें तो एक बल ठोक दो। बल ठोको प्रधान जी एक। हर मुंडे मोहनी, हमें बतेर काकी, 3 महीना बाद में अपन कन 3 लाख रुपये हो जाई। हाँ। अपन डबल टिबल रातों रात अमीर। अरे फर्जीवाड़ो भी होवे कटे कटे हम। ए, थू फर्जीवाड़ो है, थू फर्जीवाड़ो है। चुप रहो। जाऊं मैं, आज रे पछे घर में ही नहीं आऊंगा। अलबरी, कोन जरूरत थारी घर में? लाख रुपयो मने देणो चाहिए तो देता था। थने लाख रुपयो? अरे थने 1 रुपयो कोन दूं मैं, 1 रुपयो ही थू कोन, 1 टक्कर ही कोनी। लो, बत्तू रोन के ऊपर। अरे बत्तियों तो यूं ही रोई जिंदगी भर। गेली बात मत कर, अपन देख 3 लाख रुपयो। हाँ। कमावता तो 3 लाख नहीं होतो। अरे वाह प्रधान जी। काम धंधो ही नहीं करनो पड़े। काम धंधो तो करूं। नहीं, मतलब हमें नहीं करनो पड़े, 3 लाख मिलिया पर। 3 लाख मिलिया पछे है काम छोड़ दूं। हाँ। नहीं तो 3 लाख पहला मिल जावे, पछे वाह, ओ बंदो तेज। बत्ते ने यूं बतौला, ए देख 3 लाख, ए देख 3 लाख। ओ इतो बोंदर जितो मुंडो कराऊं बतियारो, चिढ़ाऊं 3-3 लाख रुपये बताऊं। चल घर में खाणो खिला, तू चल फटाफट चल। देख भाई, एक बात सुन। हाँ। 1 लाख रुपया मारो। हाँ। ने 1 लाख रुपया मैं तने वटू खिलायो। ठीक है। ने बिनो 3 लाख रुपयो, इनो 3 लाख रुपयो, 6 लाख रुपया मन देवला तू लान। थे टेंशन फ्री रहो, 3 महीना बाहर जाओ खाली। नहीं, डबल कर दीजे। डबल जरूर, जरूर, पक्का कर दूं मैं। पर खाली 6 लाख महीना इंतजार करो आप। हाँ, 6 महीना बाद, 3 महीने बाद में 6 लाख रुपया मन देवणा। देख, जुबान भी स्लिप होने लागी पहला रे। नहीं, नहीं, आप टेंशन फ्री रहो, आप 3 महीना वेट करो। हाँ। आपने 6 लाख। ठीक है भाई। ठीक। और भेज है? हाँ, राम राम। राम राम। डोकरो फोन नहीं उठावे। कोई हो? थे इतना टेंशन में क्यों? थने ठा कोनी पछे। कोई? प्रधान जी फोन नहीं उठा रिया है और आज टाइम पूरो हो गयो है। हैं? 3 महीना हो गया गेली। अरे हाँ, आज तो 3 महीना हो गया पूरा। 3 महीना हो गया है। अन तारीख भी 18 है। पाछो एक बार बड़ फोन करो कनी। को उठावे नी। उठावे कोन? कर कर परेशान हो गयो। ए रो, मैं कई करो? अब देख, हाँ। थारे कहणो पाछो करी हूँ। करो। लास्ट बार। इस समय उपभोक्ता का मोबाइल स्विच ऑफ है। स्विच ऑफ बता रही हो हमें। हमें कोई करो बत्तीर काकू? मैं कई करो बत्तीर काकी? एक काम करो ते हम बड़ा प्रधान जी घर हालो नी है तो। हैं? हाँ। तू सही बात कह रही है। बिनोर घर हालो नी है। एक 50 रुपया दे तो काका। अमीज लेक थोड़ी जे जुलाई रे। क्यों का है? ये तो, अरे, अरे, मार तुला, मार देख लीजिए। हाँ। ये तो कहीं री खावे है, वो कहीं वो तो सरी। मारे चेहरा ने देख, अन क्या इतनी चिंता क्यों है काका? हाँ, कहीं हो काका, इतनी चिंता की करे? थार काकी मन मारे चेहरा ने देख न पढ़ लेवे। तू मने कदे पढ़ न देखे ला रे? काके, क्यों हाका करिया काका ने, क्यों? काके, काके ने हाका करे? अरे। बात आई है तेरी, क्यों? अरे बत्तू, मैं हाका नहीं करिया हूँ। ऊंधे हाथ रे, क्यों? वाह, मैं कह दियो काका, वाह। क्यों? काका ने हाका करे मारे, मारे काका ने हाका करे मारे, मारे काका। हाँ। चुप रह तू, पहले बात सुन। अरे बतिया, बात नहीं, अरे। तो कई बात है? बतिया, 3 महीना होगा पूरा प्रधान जी। ओ हाँ, 3 महीना, जणा तो 6 महीना बाकी रिया है, काके भगवान हुणे। इने अटी मर तू। अरे, हो, अरे, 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 कई हो? तू 9 महीना पेट में केते किकरी रियो है? तो कई हो, क्या 3 महीना होगा, 9 महीना होना। तू चुप रह, थाने ऊंधो ऊंधो जूझे बतिया। होयो कई काकी, क्या हो गया, मत आई। थारा बाप ने नुकसान होयो घर में। ओ, नुकसान होयो है, बताइयो, आपने नुकसान होयो, बताइयो आपने बहुत, बहुत। प्रधान जी लाख रुपये लेने के फोन उठाओ, कोन, स्विच ऑफ कर दियो। हाँ, 3 वाह, वाह, जना। डबल, डबल आला कर दियो। डबल बढ़िया, डबल काका, डबल ले ले। मैं कहियो कोन मत करो साइन। मैं तो कहियो थने, तो मारी गलती, मारी गलती, मारी गलती। आजे, आजे तो टाइम होयो है, प्रधान जी घरे तो हालो। अरे, ते बचन क्यों प्रधान जी घरे? हाँ, कई का प्रधान जी घरे तो हालो, प्रधान जी दे दे, कई का। तालियों बजावे। अरे, तालियों बजावे। कई का 3 लाख रुपये लिया बैठे रे। लो बालू जी, लो तो 3 लाख रुपये। ए, बच्चों, थोड़ा कई देर पड़ोसी देवे जो। कोने दिमाग खराब कर दियो, हालो। कयो साइन मती कर, मती कर, मरिया वटे साइन करिया, अंगूठा लगाया। ला दिया मने तो अबे। ओ मुंडो तो आगो लो। हाँ, हमें इने आगे लेवणे जरूरत कोनी, मुंडो दिखाओ जड़ो कोनी काको। अरे बालूजी यार, लड़ो कीकर हो? अरे भरत भाई यार, लड़ो कई, बेटा वो यार थे। अरे थारो ये को लड़ो कीकर हो? कई कहूँ यार, वो प्रधान जी डबल रुपया रे चक्कर में लाख रुपया लेन गयो। अब मैं तो किनी मुंडो बतावे जड़ो कोनी, लाख रुपया दे दियो, मैं ठगीज गयो यार। अरे वो तो मारे कने भी लेगो यार, फोन ही नहीं उठा रियो आज। मारे को उठा रियो नहीं। अल्लाह यार, मारे लेगो यार। देख, ताळे बजाओ। अरे ताळे कोनी, अरे ताळे कोई नुकसान होगो यार। अरे मिराज खाऊं मैं, ताळे थोड़ी बजाऊं। तू मिराज नहीं खावे। अरे काका ताळे बजावे। वो डबल चक्कर में मारे लेगो सा। भगवान करे तू अगले जन्म में ताळे ही बजाजे। अरे हाँ, भतूर लाई हार में कियो, आप भतूर कहणो नहीं मान्यो, आ है गलती आपो री है। गांव रो मुखियो कह दे करना पड़ियो। गांव रो मुखियो कोनी, वो गांव रो। हेलो, प्रधान जी घर आलो। मुझे आज बोली। मैं तो आज मन जरूरत कोनी। हमारे लाख रुपये लेवणी कोनी, बढ़िया लाख, लाख ना 3 लाख ले ला। 3 लाख। वो ले ला, 3 लाख, 3 लाख, लाख रा 3 लाख। वाह, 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 वाह। तू प्रधान ने यूं कह दे। 3 लाख, 3 लाख। जा, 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 ले ला, मैं ले ला। तू लेना, ना प्रधान। ए, काका, 3 लाख, 3 लाख। वाह, वाह, वाह। ए, काका, काका, 3 लाख, 3 लाख। तो तेरे काकी ने बना दे। मरता तुम्हारा हाथ उनको खो बोल। खा ले जाओ। ए काका, एक कर लो, 2 लाख, 2 लाख, 2 लाख, 2 लाख। तो मैं मार देना, मैं लगाया कर, छापा लगाया। तू यो बा वाला ढोला देवे जो की देवर थार काका ने? अरे काका यार, तू मन रही मत वहाँ। तू मन टोकी, हैं? हमें जाओ बेटा, लारे फिरो प्रधान। तू हाले कन मारा ते। मैं तो नहीं हालूं काकी। बस तू हाल जा रे। थार काका एकला इन हालत में थार काका ने कोई एकला छोड़ी जे काला। वाह। हैं? हाँ, तू। प्रधान जी, क्या कर रिया हो? ओ कई है? ओ कई है? बालूड़ा, मैं तो बर्बाद हो गयो, बर्बाद। प्रधान जी, बर्बाद थे कोनी या, मैं होया हूँ। थे मारो फोन नहीं उठा रिया हो। थोरे कहणे सूं मैं पैसा दिया हूँ, और भरत पैसा दिया है, अन थे अठे फांसी खान मर जाओ, जण कई मैं ही मर जाऊँ, हैंग करा कई। बालू, परिस्थिति एड़ी है कि मारे मुंडो दिखाए लायक नहीं रियो। ओए जू, रियो मार कन। तो थे तो कहता नहीं क्या कंपनी विश्वास री है? विश्वास के लार मैं भी मारा पाया लगाया, सब गांव वाला रा पाया लाग्योड़ा है। मैं गांव रो मुख्य होन पूरे गांव ने बर्बाद कर दियो। माफी मांगू बालू मैं थारू। अरे बालू जी, थे तो 1 लाख रुपयो घालियो, मैं 5 लाख रुपयो घाल दियो, गाजरा बेच ना रखणो। अरे यार भरत, मैं तो 1 लाख रुपयो, तू 5 लाख रुपयो। 5 लाख रुपया घाल दिया मैं। पण तो क्या पूरे गांव ने बर्बाद कर दियो। थे एड़ा गांव रा मुखिया हो। मैं मुखिया मुंडो दिखायो जेड़ो लायक नहीं रियो। प्रधान जी, मारो सपनो हो। अरे थारा, अरे। अरे बतो, अरे बतो, अरे, अरे, अरे। अरे बतो। तो क्या बुढ़ा ने? पया ले, पया। फांसी खान मर रिया है प्रधान। प्रधान जी। प्रधान जी, बैठे करो। अरे। दा, दा, जल्दी दे, जल्दी दे, काका। अरे, कर देवे। तो कई कर लो। बैठो, कर रे। तू तो क्या फांसी दे रहा प्रधान जी? प्रधान जी तो फांसी पूरे गांव ने दे दी है। क्यों, कई? मारे कन प्रधान जी ने क्या एक बार कंपनी उठ गई? हैं? कंपनी रो कई यो को कने हाउल? मेरे कंपनी रो ऑफिस गयो, ऑफिस गायब। मैंने फोन करो, वो फोन ही बंद। मेरे अतो पतो ही कोनी। ओ तालियां बजा रे। अरे तालियां कोन बजाऊं, मिराज खाऊं मैं तो, मिराज खाऊं। अरे मिराज मैं छोड़ा दूं ना 3 घंटों में। मैं 3 महीनों में बर्बाद होया, जो थने 3 घंटों में मैं बर्बाद गई, पूरा थारा तितर बितर बिखेर दूंला। काका, प्रधान जी री किडनी, प्रधान जी। किडनी, किडनी। मारो बतियो घणे ना दियो। हाँ, मैं ना दियो। बात है बालू। पण मैं ही थोड़ा कहणे सूं आयो। और आप रे कितना डूबिया सा? 5 लाख, 5 लाख। तो आपने कहियो कोण लगावणा रे? जिन टाइम तो बैठा था, प्रधान जी, अंगूठा ले। तो प्रधान जी रे, बैठ के किडनी काट लो, इन्हें बाहर काट लो। प्रधान जी, किडनी काट लो, पे दो बाता। अरे बूढ़ो आदमी है, गांव रो मुखिया है। अमो कर दिया गांव रो मुखियो, हंगो ने दुखियो। गांव रो कर्जो तू नहीं उतार सके तो गांव ने कर्जा में क्यों डुबायो रे प्रधान? मुंडो दिखाए लायक नहीं हूँ मैं। अरे भतिया, तू क्यों करे डप्पा? मैं मरनो मंजूर समझूं। हाँ, नहीं, तू मरो। अरे प्रधान जी, थे मर जावो तो प्रधानगिरी कुण करी गांव में? हाँ, प्रधानगिरी, प्रधान। किन्ने प्रधान बनावो? और जो बंदो तैयार बैठो, बोलो। आज प्रधान हो। बस, डन। आज प्रधान हो। प्रधान बन गया भाई, बिना वोटा प्रधान बने। मैं प्रधानगिरी हूँ इस्तीफो दूं, आज हूँ प्रधान हूँ, पपियो। ए, ए, तू तड़ाका मत कर, प्रधान हूँ, थार बाप, तू को दे दूँ, जा, जा, जा। प्रधान हूँ, तू तड़ाका मत कर। प्रधान जी, मारी बात सुनो। प्रधान जी नहीं, तू कम बोल, समझ में नहीं, 1 मिनट लगूं, गाँव रो प्रधान हूँ मैं। प्रधान जी। हाँ। प्रधान जी। हाँ, बोलो। प्रधान जी। हाँ, बोलो। गलती होगी। 3 लाख रुपए चाहिए? नहीं, हमें 3 लाख में तो नहीं, मैं तो लाख को 50,000 को दो। नहीं। चाहिए कि नहीं 3 लाख रुपए? नहीं, नहीं। प्रधान जी ने दिरा दे। साइन बड़ कर। मैं 50 रुपए नहीं चाहिए मैं। नहीं। प्रधान साहब है ही है। इन पूरे गांव माफी मांगो। गांव वालों म्हारे नाक निवण है और मैं माफी मांगू। और मैं युवा प्रधान होने के नाते पूरे गांव से ये दरखास्त करता हूँ कि आज रे पछे कोई आपरो रिश्तेदार केवे कि फलाणी जगह पे लगावणा, फलाणी कंपनी डबल दे तो नहीं लगाणा। नहीं लगाओ। नहीं लगाओ। कदी नहीं लगाओ। हाँ, नहीं लगाओ। वो लगाई काका? अरे नहीं लगाओ भैया। कंपनी आईडी है, लाख रुपया देणो भरत भाई, 3 लाख रुपया पाछे मिले। नहीं, नहीं। ना मत ले। लगाणा। लाख रुपया राख्यो थारे ब्याह वारू। तू बण रही, पण प्रधान बण गो थारे ब्याह में। कांग्रेचुलेशन। हैं? कांग्रेचुलेशन। अरे, कांग्रेचुलेशन। कांग्रेचुलेशन। हमार राड़ी टांगड़ी कई काम कोनी आवे, काकी ने दे दूं फांसी। प्रधान पे हाथ उठा रे, प्रधान पे हाथ, काकी ने, प्रधान पे हाथ उठा रे। काकी ने फांसी। प्रधान पे हाथ उठा रे। प्रधान ही फोड़ी दी। अरे, प्रधान पे हाथ क्यों उठा रहे हो? ए काकी, थारा बाप प्रधान हो रे मैं। वो प्रधान फांसी खावतो, मैं तने फांसी में लटकाऊंगा। अरे रोक, रोक। काकी ने फांसी खावनी। मारे नहीं बननो प्रधान, मारे दो थारे लारे मारे नहीं बननो। काकी ने फांसी।